सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नहाय खाय के साथे आज से छठ व्रत हो जाए शुरू। बासंतिक नवरात्रा के आज चौथा दिन है। भक्त सभे करतन माय कुष्मुंडा के पूजा अर्चना। नरेंद्र मोदी चुनावी सभा में कल कहलका कि हक छीने वालन पर न रुकत कार्रवाई। सिवान से हेना साहब के ऑफर के ठुकरा देलक राजद। मुख्यमंत्री नीतीश कुमार आज करतन नवादा में जनसभा। तमिलनाडु में रोबोट से करल जा रहा है प्रचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज कश्मीर और राजस्थान में जनसभा के करतन संबोधित। काशी विश्वनाथ मंदिर में पुजारी वेश में पुलिस के तैनात कैल गए है। विश्व मगही परिषद नई दिल्ली 14 अप्रैल के चैता के रंग मगहियन के संग मनौतक। देश देशांतर मगहिया दलान अपन 153वां ऑनलाइन कार्यक्रम में साहित्य और राजनीति पर कैलक विचार विमर्श, जकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। हरियाणा में एगो स्कूल बस पलट गेल, जकरा में 6 लइकन के है मौत के खबर। मथुरा में हेमा मालिनी खेत में जाके गेहूं कटलन। लालू के बड़की बेटी मीसा भारती के बयान आयल कि जे महागठबंधन के सरकार बनल त प्रधानमंत्री मोदी आ के साथे कैकन भाजपा नेता जेल में जेतन। सिपाही भर्ती लेल पेपर लीक मामला में पूर्व डीईपी सिंघल से पूछताछ है जारी। छत्तीसगढ़ में 700 करोड़ के दारू घोटाला करे वाला आईटीसी अधिकारी अरुणपति त्रिपाठी के कैल गेल है गिरफ्तार। पाकिस्तान के सत्ता रहल है टूट के एक बार फिर से खतरा। वीजा उल्लंघन मामला में ब्रिटेन में 12 गो भारतीय गिरफ्तार। ईद के अवसर पर इंडोनेशिया के राजधानी में हॉट रंगीन एयर बैलून से आसमान भर गया। अप्रैल मई में 6000 भारतीय मजदूर इजराइल जैतन। गया गांधी चौक पर एकता मंच मनौलक ईद मिलन समारोह, जकरा में सभ्य धर्म के लोग होलन शामिल। 41 दिन में गया जिला में 17,000 लीटर दारू पुलिस कैलक जब्त। फतेहपुर के बसकटवा, पतवास और चोढ़ी गांव के लोग 25 बच्छर बाद करतन अपन गांव में मतदान। और अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल के एगो मैच में कल मुंबई इंडियंस रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु के हरा दिलक। एशियाई बैडमिंटन में भारतीय चुनौती खत्म हो गई। भाला फेंक एथलीट्स नीरज कहलका कि वो ओलंपिक से पहले 90 मीटर से बेसी भाला फेंके के कर रहा में प्रैक्टिस। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि चुनावी पारा के साथे मौसम के पारा भी एकदम से हाई हो सका है। एकरा में दक्षिण भारत के कैकन राज्य और पश्चिम भारत के कैकन राज्य शामिल। अभी तो कितना जगह पारा 40 डिग्री से पार पहुंच गया है। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।